আরে ভাই আমিও এখানে ব্যস্ত হয়ে গেছি গা এই করো এটা বন্ধ বন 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 ফেস খাই তাগন ভাই খিতার এই লোগোটা ঠেপানে নাংলি একটা ডাইরেক্ট না সাউন্ড বসে সাকারো না निकालो मैं किससे बात कर रहा हूँ वो आदमी को अभी बाहर निकालो जल्दी से जल्दी अभी का अभी निकाल आप कहाँ से घूम रहे हो अरे बाहर बहुत घूमना नीचे आके बात करना यार